चलिए आइए, हम गायक राहुल राज यादव, ग्राम लखनऊ जिला शिवान बिहार। आप सब जितना माता बहन भाई लोग, चाचा काका पितिया, जितना भी लोग एजा उपस्थित बा, सबके हमरा तरफ से नमस्कार रही, प्रणाम रही। एक बार तनी ताली बजा कर आशीर्वाद दे दीजिए सब। चाचा लोग तो खाली देखो था, आशीर्वाद नहीं के देव के कहा। चलिए, सुर सरिता संगीत प्रशिक्षण सेंटर जिसमें हम सीखले बने, पूरा लोग सीखले बा, जितना भी बजावे वाला गावे वाला लोग बा, सारा लोग सीखले बा। परम आदरणीय श्री गुरु राजू प्रभाकर जी के आशीर्वाद से परम आदरणीय श्री गुरु राजू प्रभाकर जी के आशीर्वाद से रुआ सबके बीच में दो चार तुम बोले के गावे के लूर आ गई बा। तो हम चाहे एक बार अपना गुरु जी के हम सम्मानित करे के चाहे। माला वाला नहीं थे भैया, चलिए माला तो नहीं थे, लेकिन गुरु जी के आशीर्वाद कृपा बनल रहेला। एगो तौली के बना दिया। चलिए, हमने के समय के अनुसार समय के देख के ही काम करे के चाहिए। जे समय के पहचान गए दुनिया पहचान गए ना जी। हमने के हिंदू सनातन धर्म में कोनो भी पूजा कार्य होला तो सबसे पहले बाबा गणेश के बुलावल जाला, गोहरावल जाला। आज एगो लड़का बाबा के दरबार में गई, बाबा से विनती गुहार कर कैसे आज ये लड़का के लाज के रख लेवे के बा। कौना भाव में कहता लड़का, वक्रतुंडे महाकाया, सूर्य कोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव। सर्वका सर्वदा या देवी सर्वभूतेषु शक्ति रूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः। लड़का माई के दरबार में गइल बा, बाबा के दरबार में लड़का गइल बा, बाबा से विनती गुहार करता, कहता कि बाबा कैसे एक बार तनी हम चाहे, ठीक बात, एक बार हम चाहे जितना भी माता बहन सबे भाई लोग आए बा, चाचा काका पितिया, एक बार बाबा के नाम पर सारा लोग हाथ उठा दे, हाथ उठा देवे के बाद थप्पड़ी बाजे के चाहिए, जयकारा लगावे के चाहिए कि ए
ये गांव के जितना दुख बलाए बा दूसरा गांव में चल जाओ। हाँ हाँ ये गांव के जितना दुख बलाए बा दूसरा गांव में चल जाओ। आ वो गांव के लोग आइल हो के तो ये तो ओकरा आगे चल जाओ। आ वो गांव के लोग आइल हो के तो ओकरा आगे चल जाओ। आ वो गांव के लोग आइल हो के तो बुझा देता बाबूजी न्योता देवे कोई रहले। लड़का बाबा से कहता कि बाबा अरे गौरी के लाला नवा के करी सुमिरा नवा अरे सुमिरन में बाबा रउआ हे गणपति महाराज आके दर्शन बाबा आके भक्त कहता है कि बाबा लड़का के लाज के रख लेवे के बा रख लो अरे गौरी के लाला नवा के करी सुमिरा नवा बाबा रउआ करी सुमिरा नवा सुमिरन में बाबा रउआ ए बोले गणेश जी महाराज की गणेश जी महाराज की कितना लोग यही में जय कहता आ कितना लोग सोचता कि अरे सुमिरन में बाबा रउआ हे गणपति महाराज अरे आके दर से दिखाई बाबा आके लड़का कहता कि हे गणपति महाराज अरे मंगल के दाता होई बिघिन के हरैया हो सब देवता में पहिले होखेला पूजैया बाबा राउर सबसे पहले पूजा होला आ जहाँ बिघिन होला वो जा मंगलो होला मंगल लड़का कहता कैसे कि मंगल के करी ले पूजा नवा आई के सारा नवा बाबा से कोनो दुश्मनी नानू चलेला तो जयकारा काहे नहीं खेला जागरण के मतलब है कि जयकारा लागत रही और रउआ सबके तब जाके अच्छा लगी। एक बार तरी जोरदार जयकारा हो जाओ जयकारा हो नु जी हैं जयकारा हो नु काहे जी जे बोलत जयकारा हो नु हैं तनी एक बार हाथ ऊंचा कर ली सबे सबे आ एक साथ हाला को के जयकारा
गायो खाती आइल बन सन हालो सुने खाती आइल बनी अभी बढ़िया से लागल लाइन पे मजा नहीं खाया एक बार बोली प्रेम से गणेश जी महाराज की सुनाई लो है ने के काहे जी लड़का कहता हे गणपति महाराज अरे आके दरस दिखाई बाबा आके लाज हे गणपति महाराज